हाँ ए, मैं किम्मे ना कह रही तो सिर पर चढ़ी जावे है। के हो गया ए तमन्ना? माँ या खामखा लड़ाई करण के बहाने टोवे है। और किसी बात है, मन्ने सब बेरा है। उसने कही होगी, उसका भी जी करता होगा शहर घूमण का, टिक्की गोलगप्पे खाण का। उसने पढ़ा के भेज्या तुम्हारे धोरे। मन्ने कह दी ना अक ये नौटंकी बंद करके यो काम कर ले, और भी घणा ए काम पड़्या है। माँ, बाल तो छोड़ दे, बहुत दर्द हो रहा है। ए, तेरा बाळक तेरा अर मेरा बाळक सिर्फ मेरा। घणा अपणापन दिखाण की जरूरत ना है, समझी? ए पूनम, तू बर्तन तो मांजण लागी, इनने कौण मांजेगा? माँ, ये कड़े धरे थे? ये तो ना देखे मैंने। तू क्यां ने देखे थी? तू तो काम तै बचण के बहाने टोहे जा है। ना माँ, इसा कुछ कोनी। सच में ये बर्तन ना देखे मैंने। ये तमन्ना के कमरे में तै ल्याई हूँ, तेरा तो ध्यान नहीं, बेरा ना कित रहे है। माँ, अब उसके कमरे में के पड़्या है अर के ना, मन्ने क्यूकर बेरा होवेगा? अपणी जिम्मेवारी समझ के काम करया कर, न्यू बात घुमाए काम ना चाले। 5 साल हो गए तन्ने आई ने, इब तक के कर दिया इसा? अपणी जिम्मेवारी समझेगी कि ना तू? माँ, काम तो सारा करूँ ही हूँ, आज तक किसी के सामने फालतू बोली ना, सबका मान सम्मान राखूं। और बता मैं के करूँ? अच्छा, तेरी नजरां में बस बहू के ये काम होया करे? वंश बेल भी कोई चीज हो है। 5 साल हो गए तेरे ब्याह ने, आज तक कोई मकोड़ा भी जाम के दिया हमारी गोदी में? बात करे है। माँ, अब यो सब मेरे हाथ में थोड़ी ना है। और किसका हाथ में है? पेट तो तेरा ही है और तन्ने ही जामणा है। माँ, यो चीज मेरे हाथ तै बाहर की सै। जिस दिन उस नीली छतरी आले ने देणा होगा ना बाळक, उस्से दिन होवेगा। मन्ने घणा ज्ञान ना देवे, मैं भी कदे बहू थी अर मेरे भी सासू थी, घर का सारा तो काम करया करती। अर देख, दो गाभरू इसे जाम राखे हैं, आस पड़ोस में इतने सुथरे बाळक किसे के भी कोनी। माँ, न्यू ताने ना मारया करो, ये बात दिल पे लागे है मेरे। अच्छा, बस तेरा ही दिल है, म्हारा के दिल सै? ए, म्हारा भी तो दिल करता होगा, हम भी गोदी में पोता पोती ने खिलावां। पर मनहूस, तू के दिन आण दे है? तन्ने तो बाट दिखा दिखा के म्हारे जगूड़ ल्या दिए। माँ, हो जांगे बाळक भी, टेम आण पे सारी चीज हो जांगी। ओहो, इब टेम ना आया है। न्यू देख ले, तेरी गेल आई होड़ां के दो दो बाळक हो लिए, वे के बहू कोन्या? माँ, अब मैं के कह सकूँ हूँ? के कहेगी तू? के किमे कहण जोगी सै? बांझ किते की। तेरे लक्षणां के कारण तो हमने संदीप का ब्याह करणा पड़्या। तेरे भरोसे कत्ती बैठे रवांगे, तेरा के भरोसा? देख लिया, इब तो पोता पोती खिलाण का मौका हमने तमन्ना ए देवेगी। तू तो निरी रोण धोण की है, मनहूस। इब यो रोण धोण का नाटक शुरू ना करे, तावळी तावळी बर्तन मांज ले, फिर दोफारी में गोसे भी पाथ कै आणे हैं, 2 दिन का कट्ठा हो रहा है। पानी चल ली जाएगी। ताई, ए ताई। क्या हो गया रे अमित? क्यों रुक्के मारै है? सब ठीक तो है ना? हाँ ताई, तन्ने बेरा तो है, तेरी बहुड़िया के बाळक होंदू है, तो उसका दर्द सा उठ रहा है। अच्छा रे, मन्ने लागे टेम पूरा हो गया। ना ताई, इब्बे तो रह रहे हैं 15 दिन और, पर तू मेरी गेल तावळी चाल। बेटा, तू न्यू कर, चल संभाल बहू ने, मैं इब आई 5 मिनट में। ठीक सै ताई, तावळी आइए। माँ, मैं भी चालूँ के? ना, तू के करेगी? तू तो भी बांझ सै। इसे टाइम पे तेरे तो साए तै भी दूर रहना चाहिए। माँ, मन्ने तेरा इसा के ठा रख्या है जो तू बिना ताने मेरे ते बातें ना करती? तू अपना काम कर ले, तेरे सवालां के जवाब देण का टाइम ना है मेरे धोरे। तमन्ना, ए तमन्ना, एक बार बाहर नै आइए बेटी। हाँ माँ, के कहो थे? चल एक बार अमित कै चालांगे। क्यों माँ? बेटी, तन्ने तो बेरा ए है, अमित की बहू कै बाळक होंदू है अर उसके दर्द उठ रहे हैं। अमित बुलाण आया था अर या जाण की कह थी, इसने तो मैं कत्ती भी ना लेके जाऊं। चल तू चल। ठीक सै माँ, चलो। आजा। हे भगवान, तू कद तक बांझ होण के ताने सुणवाता रहवैगा मन्नै? मेरी भी सूनी गोद भर दे। तन्नै भी बेरा है मैं बांझ कोनी, ना खामखा दुख दिखाओ मन्नै। जनक बेटा, के करे सै? कुछ ना बाबू, बस भैंसां धी पाणी प्याया है, इब न्यार गेरूं इननै। वो मैं न्यू कहूँ था, घी सै क्या अपणे? कितना बाबू? 5 किलो। बाबू, इस बात का तो मन्नै के बेरा, घी दूध का हिसाब किताब तो मेरी माँ राखै सारा। राजू, वो अमित का बाबू पूछे था, अमित की बोड़िया के बाळक होमता सै, वो जापे में किमे घालते होंगे। हाँ बाबू, बेरा मन्नै इस बात का तो। मैं तो न्यू ए बोल्या, मैं भाई घरां पूछ के बताऊंगा। बाबू, या बात तो माँ तै ही पूछिए तू। चल ठीक सै बेटा, तू घरां चालै सै अक और किमे करेगा उरै? बाबू, बस या खळ और बे आऊँ हूँ। ठीक सै भाई, मैं तो घर नै चालूं, रोटी बण गई होंगी, रोटी खाऊं चाल के। ठीक सै बाबू, खा लो, चलो। माँ ए, ए माँ। हाँ देवर, आ गया? हाँ भाभी, रोटी बन रही है के? हाँ, बन रही है संदीप। ठीक है, तो ल्या दे घाल के, फिर सामान लेण जाणा है मन्नै दुकान का। लस्सी गैल खाओगा कि दूध ल्याऊं? लस्सी गैल ही ल्या भाभी। ठीक सै, तो तू बैठ, मैं ल्याई घाल के। भाभी, माँ अर तमन्ना ना दिख रहे, कित जा रही हैं? वे अमित अर के जा रही है, अमित आया था बुलाण। चलो ठीक सै भाभी, ल्या घाल के। अरे सुणै सै के, ये बर्तन ले जा। भगवान इसे सुख की दो रोटी दी जाओ और भाई मौज करे जाओ। खा ली के? हाँ, खा ली, जब तो बोल्या था। फिर आज रोटी दोबारा ना मंगवाई, के बात? वो बाहर दो लाड्डू खा आया था चाह के साथ। लाड्डू? लाड्डू किसके खा आया? वो धनपत आगे दिसोठे था रे, उसके पोता हो रहा, उन कानी गया था, उन्नै दे दिए चाह के साथ लाड्डू। ओहो, मैं तो भूल ए गई थी। बेरा ना कत्ती दुनिया के लाड्डू खावांगे। बेरा ना इसा दिन कद आओगा जब अपणे घर में भी लाड्डू बटेंगे। आवेगा बावली, इसा दिन भी आओगा, सब हो जाएगा। कद हो जाएगा? जनक के ब्याह नै 5 साल हो लिए, इब तक तो कुछ होया ना। मेरे तो चिंता बैठ रही है इस बात की। देख स्याणी, ये चिंता खत्म कोनी हो, जब तक जिंदगी है ना, ये चिंता तो न्यूए चली जाएंगी। पहले तन्नै जनक अर संदीप का ब्याह की चिंता थी, उनका ब्याह होया कि ना होया? हाँ, ब्याह तो हो गया, पर ये पोता पोती भी तो चाहिए। तू न्यू देख ना, अपणे तो पाछे बाळक ब्याहे थे ना, वे भी दादा दादी बण लिए। हाँ, बण रहे सैं, ये सब लेख तो लिखे हों सैं, जब टेम आओगा ना, जब सब हो जाएगा। तन्नै तो कदे कोई मेरी बात सीरियस ली ए ना, सदाए कानां ऊपर कै टाली है। अरे तो इब इसमें मैं के करूं, मैं कोई भगवान थोड़ी सूं, अक जब जो जी चाह वो कर दूं। फिर भी बाळकां के कानां तो घालणी चाहिए हमनै। लुगाई पोता पोती की पूछे है, मैं तो कोई जवाब ना दे पाती, गोल मोल करके बात घुमाणी पड़े है। तू लोगां की बातां छोड़, लोगां का मुंह कोनी पकड़्या जा। कुण सा लेट हो गया, हो जाएंगे पोता पोती भी, घणा ही टेम सै। ये बडली बहू के तो बस की मन्नै कुछ लागती नी, मन्नै ना लागता अक या हमनै बाळक भी देवेगी। इब तो जो भी उम्मीद है, बस छोटली बहू तै ही है। रहण दे तू तेरी इन बातां नै, तेरी इन बातां का चक्करां में मैं काम की बात और भूल गया। कौन सी? वो अमित का बाबू घी पूछे था, घी सै क्या अपणे? हाँ, घी तो सै। मैं तो इस उम्मीद में घी इकट्ठा करके राखूं हूँ, अक जापे में काम आओगा। आई बार यो घी किसे और के ए काम आवे है। कोई ना, मैं फिर हाँ कर दूँ क्या अमित का बाबू नै? ले जाएगा फिर वो। हाँ, कह दिए। कितना मांगे था वो? इब्बे तो 5 किलो की ए कहवे था। कोई ना, घी तो कम तै कम भी 10-12 किलो है अपणे। ठीक सै तो, तू उनका 5 किलो तोल के धर दे। ठीक सै, तोल दूंगी। ठीक सै, मैं भी बाहर जा सूं, थोड़ा मनोरंजन कर आऊं। ताश खेलण जाता होगा? ना, सपना चौधरी का डांस देखण जा सूं और मैं, म्हारा तो यो ही टाइम पास हो सै। ठीक सै, जा आओ, मैं भी बड्डी बहू नै लेके गोबर पाथण जाऊंगी। ल्यो जी यो बटवा, आड़ै ही भूलोगे? अरे ना, इसके बिना के है उड़ै? सांझ तक आओगे? हाँ। थोड़े तावली आ जाइयो। क्यों, मेरे बिना तेरा जी ना लागता? देखो जी, अपणा नया नया ब्याह होया है, तो थोड़ा टाइम तो मन्नै भी चाहिए ना। और कौण सै मेरी गैल बतलावणिया? ठीक है, आ जाऊंगा। अपनी तरफ तै तो मैं लेट करता ही कोनी। आज गाड़ी सामान की ठोक के ल्याणी है, थोड़ी बहुत वार हो भी सकै है। फेर भी टेम से आण की कोशिश करियो। अच्छा, तू नू बता, तेरा किमे ल्याणा है के? ना, मेरा तो कुछ ना ल्याणा। तेरा कुछ खाण नै जी करता हो? ना ना, मन्ने क्यां की कमी है आड़ै? ना, मन्ने कुछ ना चाहिए। चल ठीक है, जाऊँ हूँ मैं, गाड़ी आला बाट देखता होगा। ठीक सै, ध्यान तै जाइयो। ठीक है। सुनो जी। हाँ, बोल। मन्ने आपसे एक बात करनी है। बता, के बात सै? तेरी बात नहीं सुणूंगा तो किसकी सुणूंगा? माँ है ना, मन्ने बात बात पे बाळक ना होण के ताने दिए जावै है। कदे बांझ कह दे है, कदे कुछ। अच्छा? हाँ, अर या बात मेरी बर्दाश्त तै बिल्कुल बाहर हो ली है। कदे गुस्से में मेरे मुंह तै भी कुछ निकल जाएगा, फेर खामखा घर में कलेश होवेगा। माँ भी बावली हो रही है, इतना सब कहण की के जरूरत थी? अर तेरे में कोई कमी थोड़ी है, बांझ क्यूकर कह दिया माँ नै? जब भगवान की मर्जी होगी, जब बाळक भी हो जांगे। फेर जब तै तो कहूँ हूँ मैं आपनै, माँ नै समझा लो। ठीक सै, मैं समझा दूंगा माँ नै। अर तू घणी दिल पर ना लिया कर माँ की बातां नै। कोशिश तो मैं भी बहुत करूँ हूँ, पर मैं के करूँ, मेरी भी बर्दाश्त करण की एक हद है। कोई ना स्याणी, फेर भी तू समझदार है अर इस घर की बड़ी बहू है, तेरे ऊपर सारी जिम्मेदारी है, तन्नै ही समझणा पड़ेगा। किसी नै सही ए कही है, समझदार आदमी की उमर होवै है। कोई ना, तू इन बातां पै माटी गेर, मैं करूँगा माँ तै बात। ठीक सै। तू न्यू कर, जै दूध गरम है तो ल्या दे मन्नै, पी के सोऊंगा। 5 मिनट रुको आप, मैं अभी गरम करके ल्याऊंगी। ठीक सै, चलिए। माँ, के करे है? अरे कुछ ना, बस सा मरूं थी। तू उरै आ, तेरे तै 2 मिनट बात करनी है, बाहर बैठ। हाँ बोल, ले बैठ गी। माँ, तू पूनम नै ताने क्यों दिया करे? ताने? किस बात के ताने? तू उसनै बांझ कहवै है, बाळक ना होण में उसका के खोट सै? वो तो तू जाणै, चाहे वा जाणै, अक किसका खोट सै। मैं तो बस इतणा जाणू हूँ, अक थारे ब्याह नै 5 साल हो लिए, अर इस घर के आंगण में एक भी बाळक खेलता नहीं दिखता। माँ, तो के हो गया? बाळक नहीं खेलता तो पूनम नै तू कुछ भी कहवेगी। वा भी तो इंसान है, उसका भी तो जी है, उसनै भी तो बुरा लागता होगा। अच्छा, बस बुरा तो चाहे उसनै लागै है अर चाहे तन्नै लागै है, हमनै तो लागता ही कोनी। माँ, इब मैं के कहूँ तन्नै? तन्नै बेरा है, यो गाम राम जब मेरे पै पोता पोती के बारे में पूछै है अर मेरे धोरै कोई जवाब नहीं होता, सोच, उस टाइम मन्नै कितना बुरा लागता होगा। माँ, लोगां तै जवाब देणा जरूरी है के अपणे घर में सुख शांति तै रहणा? दुनिया समाज में रहणा है तो सब बातां का ध्यान राखणा पड़ै है। तन्नै इब दुनियादारी देखी कड़ै है? जब लोगां में बैठण लाग जाएगा ना, जब तन्नै सब क्यांए का बेरा लाग जाएगा। माँ, मैं तेरे गैल बहस तो करणा चाहूँ ना, मैं आया था तन्नै समझाण, जै समझै तो अच्छी बात सै। मन्नै समझाण की जरूरत कोनी, तू समझ अर तेरी बन्नो नै समझा। कत्ती न्यूए हाथ पै हाथ धरे बैठे रहोगे? इस घर नै एक बाळक की जरूरत है, मन्नै बस वो चाहिए, समझ्या? ठीक सै माँ, मैं तो जाऊँ। और भाई संदीप, क्या हाल है? अमित, बढ़िया भाई, आजा, बैठ। बधाई हो भाई तन्नै, बाप बन गया। अर यो काम तो और भी बढ़िया होग्या, पहले ही छोरा हो गया। भाई, सब ऊपर वाला की मेहर है। चलो, बढ़िया है। अच्छा, नू बता, पार्टी कद कर रहा है फिर? पार्टी? पार्टी कदे ही कर ले, तू बता कद चाहिए? तड़के सांझ नै करांगे फिर। ठीक सै, तड़के सांझ नै कर लेंगे। और वह तेरा बीदी सुट्टण का प्रोग्राम भी करणा है, गाँव भी तो जिमाणा है यार। हाँ, चलो, बढ़िया है भाई। अच्छा, मैं तो घी लेण आया था। अरे, घी तो मैं लेकर आ रहा हूँ तेरा, भीतर धरया है। ठीक सै, पैसे एक दो दिन में घरां जाके दे आऊंगा। कोई ना, फिर पैसे दे दिए, पैसे के कित जावें हैं। भाई, पैसे तो देणे ही देणे, इब ना तो 2 दिन पाछे देणे। चलो कोई ना, भीतर धरया है घी, ठा ल्या। ठीक सै भाई। पूनम नै हलवा तो कति स्वाद बणा राख्या है, मजा आ गया खा के। आए तमन्ना, तन्नै सारा ही हलवा ले लिया के? सारा कित लिया है, मन्नै तो एक प्याली ली है। ए, मन्ने भी तो खाणा था, कम से कम मेरी खातर तो छोड़ देती। मन्ने सोची तन्ने खा लिया होगा। पूछ तो लेती है लेण तै पहल्यां। इसमें पूछणा के था, एक हलवे की तो बात है। फेर भी मेरा भी तो जी सै, मन्ने भी खाणा था, बाकी सब खा गए अर बनाण आली के हाथ कुछ आया ही ना। हाँ ए, मैं किम्मे ना कह री तो सिर पर चढ़ी जावे है। के हो गया ए तमन्ना? माँ या खामखा लड़ाई करण के बहाने टोवे है। किमे बात भी होई होगी। मन्ने थोड़ा सा हलवा खा लिया, उसे बात ने लेकर सिर पर चढ़ रही है। क्यां तै? तेरे दिमाग में खराबी है? हलवा खाणे खातर होया करे, के बात होगी खा लिया तो? माँ, मेरी खातर ना बचा, नू कहवे थी मैं तो। क्यों, तन्ने खाया ना था? ना माँ। माँ, मन्ने ना बेरा इसने खाया कि ना खाया। तो के हो गया? तू कोई बाळक सै, एक हलवे ने लेकर घर में कलेश कर रही। जा, जाके तेरा काम कर ले। जा, जाके काम कर ले, घणी आंख ना दिखावे, ना इन आंख्यां ने फोड़ दूंगी। ए तमन्ना, बेटी, जो भी काम सै, चाल दिन में ही निमटा ल्यां। के मतलब माँ? बात किमे समझ ना आई। ए अमित अर के जाणा है, छठी है आज। अच्छा, ईब समझ गई। इसने आड़े पड़ी रहण दिए, आपां ए दोनों चालांगे। ठीक सै माँ। आजा। बताओ, आज भी मेरी कोई गलती थी के? मतलब अब मैं कुछ खाऊं भी ना, मैं ए सारा काम करूं अर जब खाण का नंबर आवे तो मेरी पूछे ना। मैं बहू हूँ अक इस घर की नौकरानी, बस काम करे जाओ, अपने हक की बात भी ना बोलूं। जनक। हाँ बाबू। बेटा, मैं परले खेतां में गया था, वे तो तैयार सैं, एक दो दिन में बेशक गेहूं बो दे उनमें तो। बाबू, काल की कह राखी ट्रैक्टर आला तै, काल बो दूंगा। अच्छा, तो फिर वो बीज ब्याज तो कोनी ल्या राख्या? बीज की भी कह राखी ताऊ रामफल तै, वो न्यू बोल्या भाई जब ल्याओ जब दे दियो। अच्छा, चलो भाई, काम चालना चाहिए, चाहे किसे तरह चालो। हाँ बाबू। जनक बेटा, तेरे तै एक बात और भी करनी थी। बता बाबू, के बात सै? बेटा, वा तेरी माँ पोता पोती की जिद कर रही सै, जै किमे बहुड़िया में दिक्कत सै तो डॉक्टर के ले जाके चेकअप करवा ल्यां। बाबू, माँ ने तेरे दिमाग में भी घाल दी या बात। मेरे हिसाब तै तो सब कुछ ठीक सै, इसा कुछ ना है, बस भगवान की मर्जी का इंतजार करो। फिर भी बेटा, घर में कलेश होण तै अच्छे तो दिखा ल्या एक बार डॉक्टर ने, बालकां की चाहना तो तन्ने भी होगी। हाँ बाबू, औलाद तो सबने चाहिए, मन्ने भी चाहिए। फिर भी देख ले बेटा, सोच ले, समझ ले, अर जो तन्ने अच्छा लागे ना, उस तरह कर ले। ठीक सै? ठीक सै बाबू। या माँ भी जमा एक बात के पाछे पड़ ली। कुछ ना कुछ तो करना पड़ेगा, ना रोज का यो कलेश घर में बढ़ाएगा। इब कद जागा बेटा दुकान का सामान लेने? मैं तो ले आया था थोड़े दिन पहले, अगले हफ्ते जाऊंगा इब तो। चलो ले, ठीक सै। तेरा काम ठीक तो चल रहा होगा ना? हाँ माँ, ठीक चल रहा है कदी। ताई री। आ जा अमित, क्यूकर आया बेटा? ताई, ये लो, घी के पैसे देण आया था मैं तो। तू भी भाई खूब है, काल घी ले गया था, आज पैसे देण आ गया। भाई, ये तो देने थे, आज ना काल। चलो ले, ठीक करया बेटा। आज छठी की तैयारी है के? हाँ ताई, तने ना बेरा, आज छठी है छोरे की। ना ना, बेरा तो है मने, मैं तै न्यू पूछूं थी के कुछ तैयारी है। सारी तैयारी है ताई, अपने नाचियो कूदियो, खूब झड़तम तारियो। हाँ बेटा, मेरे तो इसा चाह हो रहा है, जणु छोरा तेरे नहीं, मेरे संदीप अर जनक को हो रहा है। कोई ना ताई, इनके भी हो जाएंगे, वो भी तो थारा ही बालक सै। हाँ बेटा। ठीक सै ताई, मैं चालूं, मने काम सै। ठीक है, जा बेटा। के बात होगी माँ, भुंडा मुंह क्यों बना लिया? देख बेटा, इस जनक की बहू के कारण मन्ने के के बर्दाश्त करना पड़ रहा है। जब म्हारे घर में भी आज एक बालक होता, तो ये सारी खुशियां म्हारे घर में भी होती। कोई बात ना माँ, मायूस ना होवे, सब हो जाएगा। मेरी बात सुन बेटा, जनक की ढाल घणी लांबी बाट ना दिखाइए। मन्ने एक बालक चाहिए खिलाण ने। आस पड़ोस की मेरे हाण की सारी दादी बन ली। एक या अमित की माँ रह रही थी, या भी पोते आली हो ली। माँ, इब मैं के कहूँ, भगवान ने चाह्या तो सब तावला ही हो जाएगा। ले, पैसे धर दे संभाल के। माँ, मैं तो तमन्ना ने ही दिया करूँ, वही संभाला करे पैसा धेली तो। कोई ना, ले, तमन्ना ने बुला लूँ हूँ। तमन्ना, ए तमन्ना, आइए एक बै। हाँ माँ, आवाज लगावै थी के? तू तमन्ना है के? माँ, उसने सुण्या ना होगा। कोई काम है तो मेरे तै बता दो, मैं कर दूंगी। छो में क्यों आओ हो? या मनहूस शक्ल लेकर मेरे स्यामी ना आया कर, किसे काम की ना है तू। हाँ माँ। ले बेटी, ये पीसे संभाल के धर दे, अमित दे के गया था घी के। ठीक सै माँ, मैं धर ल्यूँ हूँ, जब आपनै जरूरत हो जब बता दियो। माँ, 500 रुपये की तो मन्नै भी जरूरत थी। हाँ, आज तन्नै पीसे देख लिए तो तन्नै जरूरत होगी। क्यां में चाहिए 500 रुपये? माँ, किमे जूते जाते लेके आणे हैं, आगे जाडा आण लाग रहा है ना, जाडे के जूते कोनी मेरे धोरै। फिर जाडे आ लेण दे, आगे देख लेंगे, हम आड़े ना हां। जा, जा के काम कर ले। माँ, या जाणबूझ के पीसे मांगै थी, कित तै जरूरत ना सै इसनै। बेरा है बेटी मन्नै, तू न्यू कर, एक आधा काम रह रहा हो तो अपणा कर ले, अर फिर तैयार हो ले, छठी में चालांगे। ठीक है माँ। माँ, भाभी तो जांदी होगी, भाभी तै तो ना कही तन्नै? उस बांझ का उड़ै के काम, कोई मर थोड़ी रहा है जो उसनै उड़ै लेके जांगी। माँ, के कहण लाग रही है? ठीक कहूँ हूँ, तू भी घणा भाभी आळा ना बणै, ना तन्नै भी लपेटे में ले लूंगी। बेरा है तन्नै मेरे छो का। ठीक सै माँ, मैं कोनी बीच में बोलूँ थारी सासू बहुआं के। हाँ ठीक सै, जाके अपणी दुकान संभाल ले। स्याणा, देख ले, मेरी गैल माँ कितना भेदभाव करण लाग रही है। मैं तो देखण लाग रहा हूँ स्याणी। माँ आज तमन्ना नै छठी पे लेके चली गई, पर मन्नै नहीं। न्यू बोली, बांझ का छठी पे के काम? बता, यो बात कहण की होवै के? स्याणी, मैं तेरा दुख नै जाणू भी हूँ अर समझू भी हूँ। इब आपां नै माँ का मुंह बंद करणा ए पड़ेगा। वो क्यूकर? देख, कल मन्नै बाजार जाणा है गेहूं का बीज लेण खातर। गेल्यां तू भी चाल पड़िए, डॉक्टर कै चेकअप करवा ल्याऊंगा तेरा। के बात, आपनै भी मेरे में दिक्कत लाग्गै है के? ना ना, माँ की तसल्ली खातर करवाऊँ हूँ चेकअप तो। अच्छा, चल ठीक है, चाल पड़ूंगी, पर पहले माँ पै पूछ लियो आप। माँ पै के पूछणा है? माँ नै तो अपणा नाक में दम कर राख्या है, अर इस बात खातर ना नाटै, तू घणी चिंता ना करै। ठीक सै तो। जा, किमे बणा ले खाण पीण का। ठीक सै, बणाऊँ। लो, पी लो चा। तड़कै सांझी किमे ठंड सी होण लाग गी। तो जाड्यां का तो टैम आ ही रहा है, ठंड तो होणी ही है। जिब्बै तो या तड़कै आली चा किमे जरूरी सी होगी। इब्बै तो सुबह शाम की ठंड है, जब तगड़ा पाळा पड़ेगा, जब तो आप दिन में कई बै चा मांगोगे। हाँ, चा तो मांगूंगा, और ये थम मन्नै चा खातर भी तरसाओगा के? ना ना, मैं तो न्यू ए पूछूं थी, किसी बण रही है चा? चा एक नंबर की। बाबू। हाँ भाई। आज मैं बाजार में जाऊंगा गेहूं का बीज लेण, तो 10 बजे सी लाइट आवैगी, वो पाणी नै संभाल लियो, खेत में चला जियो। ले भाई, जरूर जाऊंगा। ठीक सै, इस बहाने मेरा भी टाइम पास हो जाएगा, हांड आऊंगा। हाँ बाबू। वो रामफल वाला बीज याद सै के ना, उसका 1 किल्ले का बीज लिया था, वो भी देणा सै आपां नै। हाँ बाबू, याद सै। अच्छा, पहले के उन पै लेके बोए थे आपां नै? हाँ माँ, ताऊ रामफल पै लेके बोए थे। चल ठीक है। और के भाई, बेटा, जो आदमी टाइम पर काम आ जाए ना, उसका लेके देणा चाहिए। माँ बाबू, एक बात और सै। और के बात सै? किमे पीसे तो नहीं मांगेगा? ना माँ। डट जाया कर। बता बेटा, के बात सै? मैं न्यू कहूँ था, शहर तो जाऊँ हूँ, पूनम नै गेल्यां लिया जाऊँ हूँ। क्यों? उस बिना के तेरा बीज ना आवै? इसी बात ना है माँ। और किसी बात है? मन्नै सब बेरा है। उसनै ए कही होगी, उसका भी जी करता होगा शहर घूमण का, टिक्की गोलगप्पे खाण का। उसनै ए पढ़ा के भेज्या तुम्हारे धोरै। तेरी भी माँ हद सै। के हद सै? अर तन्नै अपणी बन्नो की बड़ी मेर आवै है, के बात? आवैगी क्यों ना माँ, ब्याह के ल्या राखी है, वा कौन सी भाज के बढ़ रही है इस घर में? अरे थम बात तै क्यों भटको सो? बेटा तू न्यू बता, वा शहर जाके के ल्यावैगी? बाबू, मैं शहर ले जाके उसका डॉक्टर का चेकअप करवा के ल्याऊंगा, जा तो ले जाऊंगा गेल्या। हाँ फेर ठीक है, ले जा, ले जा। इतना टेम ला दिया, पहले नहीं बता सका था या बात? माँ तू सुणे भी, तन्ने तो बस अपनी अपनी भड़ास काढण की रह है। मन्ने कुछ ना कह्या, अर घणा फालतू ना बोले। डट जा, इस छो ने डाट ले थोड़ा सा। जा बेटा, ले जा बोड़िया ने गेल, अर भगवान करे थारा सब ठीक हो, अर तावली सुणे थारी। ठीक सै बाबू। स्याणी, तू मन्ने एक बात बता, यो जनक सै यो तेरी ए कोख तै पैदा होया होगा, अक कुरड़ी पर तै ठा के ल्याई थी इसने? मन्ने के पूछो हो, आपने सारी बातां का बेरा है, आपका ए बेटा तो सै जनक। मेरा मतलब यो ना सै कि मैं कारण होगा, जब मन्ने या बात कही होगी। बता दे, इब तेरा कारण भी बता दे। मन्ने तू कई बार देख ली, जनक अर उस बोड़िया गेला भेदभाव करे सै तू। हाँ, मैं किते ना सींग मारती इनके, तेरी नजर में फर्क आ रहा है, ज्यांतै लागै है तन्ने। फर्क मेरी नजर में नहीं, तेरी सोच में सै। सारी दुनिया ने बेवकूफ बना सके सै, पर मन्ने नहीं। ठीक है, ज्यूकर तन्ने लागै न्यू ए समझ। मैं तो समझ रह्या सूं, इब तू समझ ले के मैं। मेरे ती घणी समझाण की जरूरत ना है, मैं तो आप समझ जाऊंगी। हे भगवान, इस लुगाई का दिमाग भी म्हारे तो समझ में नहीं आया भाई। जिसकी गैल जिद बांध ली ना, तो बांध ए ली, फिर सही नै अर गलत नै कोनी देखे। हे भगवान, दिए इसने के मैं दिमाग। स्याणी, ले बुरशट को और कर दिए प्रेस। या कित तै काढ ल्याए आप? अरे, ये काल सर्दियां के कपड़े काढूं था ना अलमारी में, उथल पुथल में उमें ही रह गई थी। अच्छा ठीक सै, धर दो आड़े, इन कपड़े कर दूँ हूँ, फिर कर दूँगी इसके भी। अच्छा, एक बात और बता। के? रुपये कितने के धरे हैं तेरे धोरे? जितने आपने दिए थे, वे सारे ही धरे हैं। के बात, क्यां तै पूछो हो? अरे, दुकान का सामान लेना है 2 दिन पाछे, जरूरत पड़ेगी, ज्यां तै पूछा था। अच्छा, मेरे एक बात समझ में ना आती, अपनी दुकान भी सही चाल रही है, पर जब भी आप सामान ल्याओ, जब घरां तै रुपये क्यों लेके जाया करो? दुकान का सामान बिके है, वे रुपये कड़े जावे हैं? बावली, यो गांव का काम है। अड़े कितना सामान तो उधार में बिके है। शहर की ज्यूं कैश में काम ना चालता। कोई फसल बेच के पैसे देवे है, किसे की तनख्वाह हो जब, और कोई तो बुड्ढे बुढ़िया की पिलसण के भरोसे रहे हैं। ओहो, मैं तो यह बात सोच के टेंशन में आ गई थी, कदी दुकान नुकसान में ना चाल रही हो। ना, सब सही है, चिंता वाली कोई बात कोनी। अच्छा ठीक है, मैं किमी चाह पानी पी लूँ, फिर दुकान कानी भी जाना है। बाहर माँ बैठी है, उन पे ले लो चाह पानी। ठीक है। अरे चालांगे, तैयार हो ली तू? हाँ, हो ली तैयार। फिर क्यां ने वार करण लाग रही है? चाल फिर, टेम सिर जावांगे तो टेम सिर आ जाएंगे। बस रुको 1 मिनट, मैं अपना पर्स और ले लूँ। ले ले। तू तो इसी तैयार हो ली, जणू किते ब्याह में जांदी हो। लुगाई छोरी न्यू ही तैयार होया करे। आपने कोई दिक्कत सै? ना ना, कोई दिक्कत ना है मन्ने, चाल ही। चलो। माँ, हम जावां हाँ। टेम तै घरां आ जियो, कदे शहर की चकाचौंध में खो जाओ। ठीक सै माँ, तावले आवांगे। अर फालतू खर्चा ना करिए, कदे या उड़े तेरे आगे डिमांड पर डिमांड करे जा, यो भी ले ले, यो भी ले ले। ना माँ, मन्ने कुछ ना चाहिए, मैं कोई डिमांड करण ना जा रही। अर माँ, डॉक्टर के जावां हाँ, काम होते हम तावले घर कानी आवांगे। हाँ, न्यू ए करना है, जाओ इब, क्यूं वार करो हो। ठीक सै माँ। राम राम ताऊ। राम राम बेटा, राम राम। और ताऊ, बढ़िया? अरे मैं तो तगड़ा सूं, तू सुणा, बालक बच्चे ठीक सै? हाँ ताऊ, सब बढ़िया है। हाँ रे, वो पोते का के नाम धरया भाई फेर? युवान धरया सै ताऊ। चलो बढ़िया सै भाई, फिर वो प्रोग्राम कद सै दिसोठन आला? 4 दिन बाद का सै। ठीक सै भाई, बढ़िया सै। ताऊ, मेरी तरफ से थारे पूरे परिवार का चूल्हा नौत का नौता सै। ठीक सै भाई, सारा कुणबा आवां ताऊ रंग चाह तै। ठीक सै ताऊ। ठीक सै भाई। ए बेटी, आज वा महारानी तो जा रही है शहर में, और रोटी टुक्का तन्ने ही करना पड़ेगा। ठीक सै माँ, मैं कर ल्यूँगी। न्यू करिए, चणे की दाल धरी है, वा बना लिए, और आटा मैं लगा द्यूँगी। वा बात तो ठीक सै माँ, पर आज वा पूनम के करण गई सै शहर में? मैं तो आज तक भी ना गई। हे बेटी, जिस कारण तै वा गई है ना, राम करे तन्ने क्यूं जाणा पड़े उस कारण तै। क्यों माँ, इसा के कारण सै? ए बेटी, 5 साल में उसने मकोड़ा तक भी जाम कै ना दिया म्हारे तै। आज वा मन्नै चेकअप करवाण भेजी है, किमे बेरा तो लागै, इब तक बाळक क्यूँ ना होया उसकै। अच्छा री माँ, चलो जब आवैगी, जब पूछांगे के बताया डॉक्टर ने। डॉक्टर कुण सा आज की आज बता देंगे, कई दिन पाछै रिपोर्ट आवैगी। हाँ माँ, या बात तो सै। बेटी, भरथू के छोरे की बहू में दिक्कत थी, उसकी रिपोर्ट कई दिन में आई थी, उस्से की सुणी थी मन्नै तै। ठीक सै माँ, पहले ये बर्तन धो ल्यूँ हूँ, फेर बणाऊँगी दाल। ठीक सै, कर ले तू काम। जनक अर बोड़िया आए कोनी सैं के? ना, आवैंगे तो तन्नै दिखैं कोनी के? ले या आगे दोनों। आगे बेटा, ठीक ठाक? हाँ बाबू। अर वो गेहूं का बीज बेटा? ले आया बाबू, तो रामफल कै गई है गाड्डी तारण, उनका तार के फेर आ गया बड़ै। अच्छा, ठीक सै बेटा, तू भी किमे चाय पाणी पी ले जा। ठीक सै बाबू। अरे जनक, चा पाणी तो पाछै पीता रहिए, पहले जिस काम खातर गए थे, उसकी तो बता किमे। माँ, चेकअप करवा दिया, थोड़ा दिन में रिपोर्ट आवैगी। फेर भी डॉक्टर ने किमे तो बताया होगा। माँ, इब्बे तो कुछ स्पेशल बताया नहीं, बाकी रिपोर्ट आए पाछै बेरा पाटैगा। ठीक सै तो जा भीतर, खा पी ले किमे। ठीक सै माँ। स्याणा, तन्नै इसका चेहरा देख के लाग्या अक ये साच बोलै है? और यो झूठ बोलै था? बेरा ना, किमे बात साफ सी ना बताई। साफ यो के बतावै था? जब डॉक्टर की रिपोर्ट आवैगी, जब डॉक्टर बतावैगा, और इसनै के बेरा? तू भी बहम कर ले सै, एक चीज के पाछै पड़ जा, जो उसका पैंडा ही कोनी छोड़ै। स्याणी, यो भैंस्यां आळा काम तू भी सीख ले, कदे भाई भाभी ना होवै तो कर तो लेगी कम तै कम। पर डांगरां का काम कदे करया तो कोनी। तो ईब कर ले, करेगी जब तो सीखेगी। हाँ, जुकर जुकर बताया नू तो कर दिया मन्नै। धार काढ़नी भी सीख लिए थोड़े दिनां में। इब्बे ना सीखूं, एकदम इतना लोड ना गेरो मेरे पे। पहले यो न्यार फूस पाणी पात आळा काम तो सीख ल्यूं, फेर एक एक करके सीख ल्यूंगी। हाँ ठीक सै, जुकर तन्नै ठीक लागै, सहज सहज सीख लिए, आगे काम में आवैगा। हाँ। भैंसां का गोबर भी गेर दिया करेगी के? ना ना, गोबर ना पड़े मेरे पे, गोबर में तो मन्नै बांस आवै है। अच्छा, कोई ना, गोबर भाभी गेर लिया करेगी। बाकी नू है, दोनों मिलजुल के काम करोगी तो तावळा हो जाएगा, एक के ऊपर ज्यादा लोड ना पड़ेगा। देखो जी, जो काम मेरे बस का होगा वो तो मैं कर लिया करूँगी, अर जिसमें मेरा मन नहीं मानता होगा, जबरदस्ती करवावै, वो मैं ना करूँ। अच्छा। हाँ। ठीक सै, चाल इब घरां चालां, वार हो रही है। चलो। रे संदीप। हाँ बाबू। तू कित बिजी रह सै भाई? के बात होगी बाबू? ए बढ़िया, चाय बणा ल्या जा, अर थोड़ा मीठा कम गेरिए। बणाऊं सूं बाबू। अर एक बात और सुण बेटा, देखे कोई काम ना आवै ना, तो उसनै सीखण की इच्छा राखिए। सीखण में काम कोई बुराई ना सै, अर ना आवै तो पूछ लिए। ठीक सै बाबू। जा बणा ल्या। हाँ बाबू, के कहवै था? हाँ भाई, के कहूँ था, तू ना तो म्हारै धोरै बैठै, ना कभे बतळावै। बाबू, इब के बताऊँ, कई ढाळ के काम हो ज्या हैं। बेटा, तेरा तो इसा ब्याह होया, माँ बाबू धोरै बैठणा ही छोड़ गया तू तो। बाबू, दुकान भी देखणी पड़ै है अर बाहर भीतर के काम भी हो ज्या हैं, अर फेर तमन्ना का भी ख्याल राखणा पड़ै है। अरे, ब्याह म्हारा भी होया था, पर तेरी ढाळ लुगाई कै पल्लू कै बंध के ना बैठे हम। बाबू, इसी कोई बात ना है। अर आज भाई भाभी भी तो ना थे, अर तेरी बोड़िया तै डांगरां का काम कल्ली तै कम बणै है। ज्यां करके गेल्लै गया था मैं तो। अरे मैं जब तो कहूँ था बोड़िया नै, अक कोई काम ना आता हो तो सीख ले, काम सीखण में कोई बुराई ना हो बेटा। अर फेर बोड़िया नै ना आवै तो तू सिखा दे, और कौण सिखावैगा? घर के काम तो सारे आणे चाहिए। सीख जाएगी बाबू सहज सहज, इब नू गादड़ की तावळ तै के पैर पाकै हैं। चल ठीक सै बेटा, चाय बण गई होगी, तू चाय ले आ जा। ल्याऊँ बाबू। बेरा ना वे छोरा बहू आए सैं के ना, मैं तो इनकी चिंता नै खा ली। बोलदे तो सुणै हैं, दिखा लिए। आ लिए रे तम? ना माँ, इब्बे तो बीच रास्ते में हाँ। न्यू क्यूकर बोलै है? और क्यूकर बोलूँ माँ, जब आ लिए जब तो दिखां तने। अर वा बहू कित सै? भीतर है। रिपोर्ट ले आए रे? हाँ, ले आए। के आया रिपोर्ट में? कुछ ना आया माँ, सब ठीक सै। या कौन सी रिपोर्ट हुई जिसमें कुछ बेरा ही ना लाग्या? ले माँ, देख ले रिपोर्ट। तू मन्ने बांझ कह्या करती ना, या देख, सब ठीक सै, कोई कमी ना है मेरे में। तम मेरे तै झूठ तो ना बोलो हो? माँ, हम झूठ बोल सकां हाँ, पर या रिपोर्ट ना। जै तन्ने शक सै, तो या रिपोर्ट देख ले। मैं के इतनी पढ़ी लिखी हूँ, मेरे के रिपोर्ट समझ में आवे है? माँ, या रिपोर्ट रही, तेरे जित तसल्ली होती हो ना, वो दिखा ले। ठीक सै। माँ जरूर तमन्ना धोरे गई होगी, अपनी बात का तो विश्वास करती ना माँ। कोई ना, अपनी ना जचती तो उसकी जच जाएगी, और वो पढ़ी लिखी भी है। तमन्ना। हाँ माँ। बेटी, एक बै रिपोर्ट देखिए। माँ, आप क्यां की रिपोर्ट ठाए हांडो हो? ये या पूनम की है। अच्छा। हाँ, इसमें देख के लिख रख्या है, वा माँ बन सके है कि ना। एक मिनट माँ, देखूंगी। माँ, रिपोर्ट तो नॉर्मल ही है, इसमें ऐसा कुछ ना लिख रख्या कि वा माँ ना बन सकती। इसका मतलब वे दोनों साच बोल रहे हैं। और फिर रिपोर्ट नॉर्मल है, सब क्यों ठीक है, तो 5 साल हो लिए उनका बालक क्यों ना होए? माँ, कदे जेठ जी? ना ना, जनक में इसी कोई कमी ना है, मेरा जाम्या होड़ है वो, इसी बात सोचिए भी मत। ठीक सै माँ, ले जा फिर ये रिपोर्ट, दे दे उनने। ले बेटा, धर ल्यो या रिपोर्ट, कदे फेर जरूरत पड़ जा। होगी माँ तसल्ली? हाँ, होगी। बस माँ, मैं तेरे आगे हाथ जोड़ू सूं, आज के बाद मन्ने किसी चीज का ताना ना दिए। देख ले रे जनक, तेरी बन्नो के तो तेवर बदल गए। माँ, माँ, आज इसने कुछ ना कह सकूं, इसने भतेरे दिन बर्दाश्त करी है। अच्छा, आज मैं इतनी बड्डी अपराधी होगी? थारे पक्ष में रिपोर्ट के आई, तम तो छोटे बड्डे का लिहाज भूल गए। माँ, ऐसा कुछ ना है, जो मैं समझ रहा हूँ ना, तू उसने ना समझ रही। के ना समझ रही मैं? के कह गया यो? माँ, काल अमित अर के दसोठण में मजा आया ना? मजा तो आणा ही था, के बढ़िया प्रोग्राम कर रख्या था। हाँ माँ, खाण पीण का अर नाचण गावण का प्रोग्राम भी बढ़िया कर रख्या था। हाँ, अर हाँ तमन्ना, तू भी बहुत सुथरा नाचे है, मन्ने तो काल ए देखी तू। माँ, मन्ने नाचण का घणा ही शौक सै। ए, के हो गया तमन्ना? तेरी तबीयत तो ठीक सै ना? के हो गया तमन्ना? तबीयत तो ठीक सै ना तेरी? हाँ माँ, तबीयत तो ठीक है। फिर ये उल्टी? लागे प्रोग्राम में घणा खा लिया कल तने। माँ, मैं के घणा खाया करूँ? फिर ये उल्टी क्यूकर लागी? रुक जा, मैं संदीप ने बुलाऊँ हूँ, वो डॉक्टर के लेके जागा तने। ना माँ, डॉक्टर की कोई जरूरत कोनी। लापरवाही ना बरते बेटी, मौसम का बदलाव हो रहा है आजकल। लापरवाही बरतेगी तो तबीयत और घणी खराब हो जाएगी। रुक जा, मैं बुलाऊँ हूँ। संदीप, बेटा संदीप, आइए एक बै। हाँ माँ। बेटा देखिए, बहू को के हो गया, एकदम उल्टी लाग गई। अच्छा माँ, तमन्ना, तन्ने बताई कोनी तेरी तबीयत खराब है? तबीयत तो ठीक है जी, बस एकदम उल्टी आ गई। मन्ने लागे काल आला प्रोग्राम का खायोड़ा सेध गया। बेटा तू न्यू कर, इसने डॉक्टर के ले जा और दिखा ल्या एक बार। ठीक है, तमन्ना, चल आ जा। एक तो पहले खाट में पड़ी है, ये दूसरी की और तबीयत खराब होगी। जब दोनों एक खाट में गलगी तो घर का काम कुण करेगा? अच्छे साके होए। बुआ तो देगी हूँ छोरा नै। जनक। हाँ बाबू। खाद तो सर गया था के गेहूं में? हाँ बाबू, इनमें सर गया, अगले 5 किलो और रह गए, उनमें चाहिएगा। कोई ना, मैं तसल्ली करूंगा, मैं जाऊं सूं, खाद की तसल्ली कर लूंगा मैं। ठीक सै बाबू, कर लिए तसल्ली, जब मिल जाए तो मन्नै बता दिए, मैं ठाण आ जाऊंगा। ठीक सै भाई, न्यू करिए, कस्सी लेकर ये म्याल सै ना, अणका थोड़ा डोला सा बना दिए। बाबू, ये बदगाम गर्मी है, बाद में करूंगा। कोई ना, शाम नै कर लिए, दिन ढले सैं, और रोटी उरे मंगवाए सै, घरां जाके खागा? बाबू, तेरी बोड़िया की तबीयत ठीक कोनी आज, तो मैं सोच रहा हूँ घरां जाके खा आऊँ, उसते आया तो जावै ना खेत में। अरे तो संदीप कन फोन कर दे, मोटरसाइकिल पे दे जाएगा भाज के। रहने दे ना बाबू, उसने क्यों दुखी करूँ मैं? रोटी तो भाई तेरी माँ भी दे के जा सके सै, इब्बे की वा बूढ़ी होगी, और वो भी अपना खेत के दूर सै, वो भी घूमतो फिरतो आ जा। बाबू, तन्नै माँ का तो बेरा ए है, आजकल उन्नै मौका ना मिल रहा बोलण का, फिर मैं क्यों दूँ मौका उसनै बोलण का? अर न्यू सै, मैं घरां जाके खा आऊँगा, दोपहर का रेस्ट भी हो जाएगा, अर इतनी दूर भी कोनी घरां। ठीक सै भाई, तेरी मर्जी, मैं तो जाऊँ सूं घर नै। ठीक सै बाबू, मैं इतना और कर लियो है पाइप उइप आला काम। ठीक सै। दो पाइप और रह गए। संदीप, बेटा आ गया? ले आए दवाई? ना माँ। फिर तू इसने गाम की गली दिखाण गया था के? माँ, न्यू ही समझ ले। के बकवास करण लाग रहा है? आए तमन्ना, तू क्यों ना बोलती किमे? माँ, मैं के बोलूं? मैं तो किमे बोलण जोगी रही ही कोन्या। हैं? इसा के कर दिया? माँ जी, आप दादी बनण आले हो। हैं? सच्ची? हाँ माँ, साची। संदीप बेटा, या साची कह है? हाँ माँ। बेटा, ये शब्द सुणन खातर मेरे कान तरस गए। आज तुमने मेरी जिंदगी की सबसे बड़ी खुशखबरी दी है। तन्नै इब आणा जरूरी था, थोड़ी हाण और पड़ी रह खाट में। माँ, मेरी गैल इसा के बैर सै? इब तो मैंने आप तै कुछ कहा भी कोनी। के कहेगी तू? एक तो तू खुद नै देख, अर एक इस तमन्ना नै देख। 6 महीने होए हैं ब्याह नै, अर इब्बे ही बेरा लाग्या है अक या पेट तै है। अच्छा, या तो बहुत बड़ी खुशखबरी सै। रुक जा, आड़े ही रुक जाइए, तमन्ना कै हाथ ना ला दिए, तेरा कोई भरोसा ना है, दूर रहिए इसतै। माँ, फिर तेरी वही बात शुरू होगी। अर सुण तमन्ना बेटी, इस मनहूस तै जितना दूर रह्या जा उतनी दूर रहिए, जै अपना बालक सही सलामत चाहिए है तै। माँ, भाभी नै इसा के कर दिया जो तू भाभी के बारे में इतना गलत बोलण लाग रही? तू चुप रह, तन्नै तेरे बालक की माड़ी सी भी चिंता कोनी के? पर माँ। रै, तेरी समझ तै बाहर है ये बात। कह दी ना चुप रह, उस समय भलाई है। भला मैं तमन्ना के बालक नै के नुकसान पहुंचा सकूं हूँ माँ? इसा ही तमन्ना का बालक अर इसा ही मेरा बालक। ए, तेरा बालक तेरा अर मेरा बालक सिर्फ मेरा। घणा अपनापन दिखाण की जरूरत ना है, समझी? तमन्ना बेबे, मन्नै इसमें गलत के कह दिया? कुछ ना। बेटी, तुम जाओ, भीतर जाओ, बाकी बचा काम या आप कर लेगी। भतेरी खाट तोड़ ली इसनै। चुपचाप इब काम कै लाग जा, न्यू डरावे की जू ना खड़ी रहवे सिर पे। ठीक सै माँ, काम तो सारा मैं आपे कर लूंगी, बस थम प्यार तै बोल लिया करो। हो रहा है प्यार प्यूर, बोल वाली अपना काम कर ले, ना इब बना दूंगी तन्नै प्यार की भूखी। चलो, एक खुशखबरी तो दी भगवान तन्नै, इब मेरे कालजे में सीळक पड़ेगी। ना इस मनहूस की वजह तै एक भी मौका घर में खुशी का नहीं आ रहा था। अरे सुणे सै के, वा सोसाइटी बैंक आली कापी सै वा ल्या के दे, मैं खाद की तसल्ली कर आऊं। मन्नै तो ना बेरा कुण सी कापी है वा। अरे तो कोई सी बोड़िया नै बेरा होगो, उन्नै बोल दे, वा ल्या देंगी। तमन्ना ए, ए तमन्ना। हाँ माँ। ए बेटी, वा सोसाइटी आली कापी ल्या के दिए तेरे बाबू नै, खाद की बूझ का होगा। माँ, उसका तो मन्नै भी ना बेरा, ढूंढनी पड़ेगी। ए ढूंढ दे फेर एक बार। ल्याऊं। न्यू कहूँ थी बहू, कापी टोहवै तणे रोटी ला दूँ घाल कै। ना ना, रोटी तो मैं बाद में खाऊंगा, पहले खाद की तसल्ली कर आऊं मैं। हाँ, तो उसने भी टाइम लागेगा, टोहवैगी इतने ल्या द्यूं हूँ, कासण मांज जाएंगे कट्ठे, काम बणे। मैं न्यू सोचूं थो आके खा ल्यूं, पहले खाद की तसल्ली कर ल्यूं। मन्ने तो कोए कापी पाई ना, बता तो देऊं जाए के। खा ए लेते इतनी बार में तो। माँ, कापी तो ना पाई मन्ने। ना पाई? सारे कागज कट्ठे धरे थे बे, इसी कित गई? माँ, पूनम ने ले ली होगी, वा डॉक्टर के नहीं गई थी दिखाण। थम करो के सो, कागज भी संभाल के कोन धर सको। तू न्यू कर तमन्ना, एक बार पूनम के कमरे में और देख दे। माँ, पूनम का कमरा मैं क्यूकर देखूं, वा तो घेर में जा रही है। ये तो के हो गया, कमरा उसका है तो के हो गया, घर तो अपना ही है। चल, मैं चालूंगी तेरी गेल। थोड़ा तगाजा करियो, अब थारी बाट में बैठा रहूं उरे। ल्यावां हाँ, इब ल्याई टोह कै। ये देख ले नै, इसी कित गई? माँ, के देख लूं, इतना उथल पुथल कर राख्या इसमें। इतने तेरा बाबू छोह में आ लेगा। पागी के? ये के देखण लागी? माँ, यो तो चाला ही हो गया। ये के हो गया? माँ, या पूनम की डॉक्टर आली रिपोर्ट सै, अर इसमें नू लिख राख्या है, वा जिंदगी भर माँ नहीं बन सके। हैं? पर उस दिन तो वा नू कहवै थी अक सब किमे ठीक है, अर तन्ने भी तो देखी थी रिपोर्ट। माँ, वा रिपोर्ट दूसरी सी, या दूसरी सै। बेटी, मैं किमे समझी कोन्या। माँ, समझण आली बात या है, जेठ जी नै अर पूनम नै अपणा तै झूठ बोली, नकली रिपोर्ट दिखाई, ताकि आपां उसनै बांझ ना कहां, बात उसके ऊपर ना आवै। हद होगी या तो, ये बात के लकोण की होया करै? आ लेण दे उननै, उननै मैं बताऊंगी अक सच्चाई छुपाण का अंजाम के होया करै। हाँ माँ, सुणाइए उन तै, वे तो काल नै के बेरा के लकोवेंगे, ये के लकोण की बात होया करै? तू न्यू कर, एक बै कापी और देख दे। ले माँ, या कापी और मिलगी। या कापी तो मैं तेरे बाबू नै दे आऊं, अर या रिपोर्ट तू न्यू कर, तेरे धोरै धर ले। सांझ नै जब सारे कट्ठे हो लेंगे ना, जब जलूस काढूंगी इनका। बाबू नै ना बतावै या बात? ना, तेरे बाबू आगै किमे जिकरा नहीं करणा। देख माँ, कितनी बड़ी झूठ बोली है। शकल तो इतनी भोली अर शातिर इतनी कि चोरां के भी कान काट दे। तू चिंता ना करे बेटी, इब मेरे बोल उसकै और घणे घा करेंगे। पूछ क्यों? क्यों माँ? एक तो तू पेट तै, अर दूसरा वा खुद अपणे जाल में फंसगी। मैं तेरे बाबू नै कापी दे आऊं, ना नू कहेगा कित रहगी। स्याणी, या बैठक क्यों बैठा राखी सै? किमे बतावै भी गी? बताऊंगी नी, दिखाऊं भी गी। दिखावां, के दिखावेगी? तमन्ना बेटी। या देखो। के है स्याणी यो? या पूनम की मेडिकल रिपोर्ट है। हाँ, तो या तो सबने देख राखी सै, इसमें नया के सै? बाबू, जो रिपोर्ट थमने देखी वा नकली थी, अर या असली रिपोर्ट सै। नकली? के कहणा चाहवै तू? इब तम देख ल्यो, या सही सै के मैं। इस रिपोर्ट में साफ साफ न्यू लिख राख्या है अक पूनम कदे माँ नहीं बन सकती। जनक, यो के सुणन लाग रह्या सूं? वो बाबू। भाई, क्यूकरे तन्नै इसा? प्रॉब्लम नै छुपाण तै उसका समाधान थोड़ी लिकड़ेगा। अरे जनक, इब बोल, उस दिन तो तू बड़ा बन्नो आला हो रह्या था, कदे कोई इस पे बात ना आ जा, इसने असलियत भी छुपवा दी तेरे पे अर खुद ही साफ बन गई। माँ, मन्ने कुछ ना करया, मन्ने तो कह्या था इनतै कि जो सच्चाई सै वो बता दो, पर ये ना माने। क्यों रे जनक, तन्ने इतनी बड़ी बात क्यों छुपाई बेटा म्हारे तै? बाबू, मैं और के करता? जिस हिसाब तै इस घर के हालात थे, मन्ने यो कदम ठाणा पड़्या। ना तो मेरी माँ ताने दे दे कै पूनम का जीणा हराम कर देती। घर में कलेश ना होवै अर पूनम का जी दुखी ना होवै, ज्यां तै मन्ने या सच्चाई छुपाणी पड़ी। तो ये बात के लकोण की होया करे जेठ जी? एक ना एक दिन तो पोल पट्टी सामने आणी थी। उस दिन ना खुली, तो आज खुल गई? उस टाइम मन्ने जो सही लाग्या, वो मन्ने करया। इब थम सही समझो या गलत, वो थारी मर्जी है। फिर तू न्यू बता नै, इस बांझ का हम के करां? या सारी जिंदगी न्यूए बोझ बनी रहेगी के म्हारे ऊपर? माँ, मैं पहले ही बहुत दुखी हूँ, मन्ने और दुखी मत ना करो इसे बोल बोल के। रुक जा भी तू, चुप हो जा। बहू नै कुछ मत कह, इसमें बहू की गलती के सै? भगवान इंसान में कोई ना कोई कमी छोड़ दे सै, इसमें या कमी छोड़ दी। तो या के छोटी कमी सै? जब या म्हारे घर की वंश बेलन नहीं चला सकती, तो इस घर में इस खातर कोई जगह कोन्या। माँ, बस बहुत हो ली है, बहुत सुन ली है मन्ने तेरी। मेरी घरआली नै आज पाछे कुछ नहीं कह देगी, इसमें चाहे लाख कमी हो, मन्ने इसतै कोई शिकायत कोन्या। इस घर में जितना औरां का हक सै ना, उतना इसका भी है। भाई जनक, इब तू सारी जिंदगी बिना औलाद के क्यूकर रहवैगा रे? इस बात का समाधान काढ़ो किमे। भाई, मैं इब कुछ ना कह सकता, मन्ने सोचण खातर थोड़ा टेम चाहिए। कोई बात ना बेटा जनक, टेम ले ले तू, सोच ले, विचार ले। जिंदगी तेरी सै तो फैसला भी तेरा ही होगा। पर मेरे तै कोई रहम की उम्मीद ना राखियो तम। ठीक सै माँ, जो तू करे ना, वो कर ले। जनक भाई, चिंता करे तो के हो है? मैं तो न्यू कहूँ, कोई बढ़िया सा डॉक्टर देख के और भाभी का इलाज करवा ले। भाई, कोशिश तो या ही करूँगा, पर चिंता तो घर आले कलेश की हो रही है। भाई, समाधान तो इलाज करवाए तै होवेगा, कलेश तै कोई दिक्कत ठीक होया करे? तो अमित, किते बेरा काढ़ नै, कोई बढ़िया सा डॉक्टर हो तो भाई। जरूर भाई, और जै किमे नहीं हो सकता तो संदीप का एक छोरा गोद ले लिए, वै में कोई बुराई ना है। हाँ, वो तो आखिरी समाधान सै है भाई। और के, घर की घर में परायापन भी फील ना होवेगा। और आजकल की लुगाई बाहर के बालकां नै गोद ले ले है और फिर उन तै अपनापन भी कोनी दिखाया जावे। कई देखी है मैंने। चल ठीक सै भाई, ढारा टेम हो रहा, मैं जाऊँ। ठीक सै भाई। माँ, के लेके आई है? तेरे काम की चीज ना है, तू अपना काम कर। तमन्ना, ए तमन्ना। हाँ माँ। ले, तेरी खातर सेब, चीकू, अनार ल्याई हूँ। इब खूब बढ़िया बढ़िया खाया कर। अरे माँ, इतने फल फ्रूट? हाँ, यो सब तेरी खातर है। अरे इस मनहूस नै हाथ भी मत लाण दिए इसके। ठीक सै माँ। ए, सुणगी ना तन्ने माँ ने के कही है? मेरी खाण पीण की चीजां कानी लखा भी ना जाइए। ना बेबे, मैं कोनी लखाऊं। हाँ बढ़िया, तावली ही समझ गई। अरे बेटी, इब तू अपना ध्यान राख्या कर, घर का कोई भी भारी भरकम काम नी करना तन्ने, घर में काम करणिये घणे सैं। ठीक सै माँ। जा बेटी, ये फ्रिज में धर दे, अर तेरा जी करता हो तो खा भी लिए। ठीक है माँ। ए नौटंकी, ये रोना धोना बंद कर दे। मन्ने कह दी ना कि ये नौटंकी बंद करके यो काम कर ले, और भी घणा ए काम पड़या है। माँ, बाल तो छोड़ दे, बहुत दर्द हो रहा है। अच्छा, और जो दर्द तन्ने म्हारे ती दे रख्या, उसका के? वो दर्द है कोनी? माँ, उसमें मेरी के गलती सै? सब भगवान की मर्जी सै। भगवान नै दोष ना देवै, और मेरे स्यामी या जुबान लड़ाण की जरूरत नहीं है, समझी? हाँ माँ, कल चेकअप तो करवाया था, सब ठीक सै। इब माँ यो तो के बेरा, छोरा होगा। तमन्ना, तमन्ना, ए तमन्ना, संदीप, संदीप जल्दी आ, तमन्ना पैड़ा में तै गिर गई। तमन्ना। भाभी, के हो गया? नू क्यूकर गिर गई? देवर, फोन पे बात करे थी, मन्ने नू लागे पैर फिसल गया होगा। तमन्ना, तमन्ना, खड़ी हो ना। तमन्ना, ए तमन्ना, बोल ना बेटी। देवर, इसने तावली डॉक्टर के ले चालो, या बेहोश होगी। हाँ बेटा, तावला कर, लेट ना कर, इसके पेट में बालक भी है। ताऊ, या न्यू क्यूकर के बणी? भाई, होण के, बता के आवै सै, पैड़ा म्ह तै पैर पिट गया अर पड़गी। अच्छा, फिर अस्पताल में कौन है उसके साथ? जनक जा रह्या सै, संदीप भी सै अर उनकी माँ भी गेले सै। अच्छा, ले ताऊ, जनक तो यो आ गया। अरे जनक, के ढंग सै बहू का? कोई खतरा तो ना सै? आ गया आप? के ढंग सै तमन्ना का? बाबू, खून ज्यादा निकल गया बतावै डॉक्टर, बालक ने भी खतरा है। मन्ने अर संदीप ने खून दिया है और खून की भी जरूरत पड़ेगी। बेटा, खून तो किसे का भी ले ल्यो, घणे गाभरू बालक सै गाम में, ले जाओ। हाँ भाई, चाल, मैं भी चालूं। भाई, बोड़िया का ब्लड ग्रुप इसा है, वो बहुत कम लोगां में पावे है। इब लग तो हमने अदला बदली करके करवा दिया था, इब तो अस्पताल में भी कोन्या। अच्छा, ओ नेगेटिव है के भाभी का ब्लड ग्रुप? हाँ भाई, उसके इसे ग्रुप का खून चढ़ाया जा सके है। सुनो जी, मेरा भी ब्लड ग्रुप ओ नेगेटिव है, मैं चालूंगी, मैं देऊंगी खून। बेटा, जा बोड़िया ले जा तावला सा, तकाजे ते जा थोड़ा। ठीक सै बाबू, चल फिर। यो काम तो सही होगा ताऊ। हाँ भाई, देखो। भगवान का लाख लाख शुक्रिया है जो माँ और बालक दोनों की जान बचा ली, ना तो एक टाइम खतरे की बात होगी थी। माँ, शुक्रिया अदा करना है तो भाभी का करो, जो इसने टेम पै आके खून दिया, ना तो अस्पताल आले भी हाथ खड़े कर गए थे। हाँ माँ, सही कहवे है। आज हम दोनों सही सलामत सां तो सिर्फ पूनम की वजह ते। थम सारे मन्ने शर्मिंदा ना करो, यो तो मेरा फर्ज था। अर मैं किसी दूसरे के काम थोड़ी ना आई हूँ। मैं तमन्ना ने हमेशा अपनी छोटी भाण समझी है, अर तमन्ना का बालक कोई दूसरा थोड़ी ना है मेरी खातर। हाँ बेबे पूनम, तेरा बालक मेरा बालक, अर मेरा बालक तेरा बालक। देख ले भागवान, तू इस बहू ने मनुज कह्या करती ना, आज इस घर की संकट की घड़ी में या ए काम आई सै, देख ले। हाँ माँ, जब पूनम का खून मैच ना होता ना, तो आज बालक के बचण के चांस बहुत कम थे। बेटी पूनम, आज तने इस घर खातर वो कर दिया जिसका कर्जा हम कई जन्म लेके भी नहीं तार सकते। तने इस घर की बहू और वारिस की जान बचाई है। मैं तेरी माफी के लायक तो कोनी, मन्ने तेरे ती बांझ और भी बेरा ना के के कही है। तेरी जिंदगी नरक बना दी, पर तन्ने फिर भी इस घर के बारे में सोची, हम सब के बारे में सोची। माँ जी, जो होणा था वो हो गया, उस पे माटी गेरो। अर मैं नू चाहूँ हूँ, आप मन्ने माँ का प्यार देके मेरा दुख ने कम करो। अर माँ ना बनण का दुख तो मन्ने जिंदगी भर रहेगा। ना बेटी ना, तेरे बालक ना हो सकते, तो इसका मतलब यो थोड़ी है कि तन्ने जीण का हक ना है। तेरी भी अपनी जिंदगी है। आज के बाद इसी बात अपने मन में भी मत ल्याइए। हाँ बेबे पूनम, तू इस घर की बड्डी बहू है, तो पहले गोद भराई तेरी होवेगी। मैं इस बालक ने जन्म देके तेरी गोद में दे दूंगी, फिर तेरा यो दुख भी दूर हो जाएगा। सच्ची तमन्ना? हाँ बेबे। और के भाभी, तन्ने इस बालक की जान बचाई है, तो तेरा पूरा हक बना है इस पे। भाई संदीप, आज यो सब कुछ करके तन्ने सारा कर्जा तार दिया। हाँ रे, सगे भाइयां में कर्जा किस बात का? तेरा सै वो इसका सै, इसका सै वो तेरा सै। अर देखे सुन लो, आज के बाद इस घर में कोई इसी बात नहीं काढ़ेगा जो एक दूसरा ने बुरी लागे। फिर यो घर सै ना स्वर्ग बन जाएगा, अर बालक भी होंगे, अर इस आंगन में बालकां की गूंजेगी किलकारी। हाँ जी, कत्ती सही कहो आप। जिंदगी और कुछ नहीं, सिर्फ एक रिश्ता है। जो इन रिश्तों को तोड़ देता है, वो अपनों तक को खो देता है, और जो इन रिश्तों को निभा लेता है, इंसान तो क्या, भगवान को भी पा लेता है।